कर लिया है अमित की बहू काम? हाँ बेबे, कर लिया। बता। हाँ बेबे, घर का तो सारा कर दिया। फिर घर का रह गया? हाँ बेबे, किमे तो कर आई थी घर का, किमे जाके कर लूंगी। पहले मेरी सासू नै नुहाऊंगी, फेर उती रोटी खुआऊंगी, काम पाछै होंदा रहेगा। हाय, मन्नै तो न्यू लागै तेरी सासू कै किमे ना हो रहा। पहले तेरा सुसरा मिल रहा था काम करणिया, इब तू मिलगी, आच्छे फंड भर रही सै। हाँ, ए न्यू क्यूकर कहवै है तू, फंड भर रही है? न्यू किसे फंड भरे जा हैं के? अर कितने साल हो गए, खाट में आच्छे बिच्चे माणस पे पड़्या ना रहा जा। आए बेबे, जिसनै खाट पे सुख मिल रहा हो, उसका क्यों धरती में पां टेकण नै जी करेगा? बेबे, यो सुख कोई ना चाहता। अर यो सुख है ना, एक दिन का हो जा, दो दिन का हो जा, आई 8-8 साल। जिसकै लागा वो ए जाणे, ना तेरे मेरे वर्गी तो न्यू ए बात मार दे। आप तो नहा सकती ना वा, खा सकती ना। बेबे, जब तै तू इस घर में आई सै ना, जब इस प्लाट में म्हैस बंधण लागी सै, ना किते ना इनके घर का दूध सीत था। आए, दूध सीत कितना होगा, करणिया तो कोन्या था को। आए, भतेरे काम करे हैं तेरे सुसरे नै, लत्ते शहर तक के धोए सैं, के म्हैस का दूध नहीं काढ सकता और छैल पड़्या वो। आए, घर का कर लेता वो थोड़ा है। Our new बता, या तो लाश बराबर हो रही है, संगवाणी पड़ेगी, जीवन साथी है, वो नहीं करेगा तो कौन करेगा? अर रही डांगरां की बात, बेबे, मर्द माणस तो इतने काम ना बण्या करे, खेत का भी, घर का भी। बेबे, मर्द माणस वे काम करते देखे हैं जो ना करने होया करे। मतलब, ये तू कहणा के चाहवै, मन्नै न्यू बता। ए, मैं तो कुछ ना कहणा चाहती। ठीक सै, समझ गई मैं तेरी बात। अपणे घर कै नै लखा ले, अच्छा होगा, दूसरे के घरां में ताकण तै बढ़िया। अपणे घर नै संगवावै ना, तो अच्छी कुहावै, बावली तू। ए, तू तो बुरा मानेगी मंजू, जो तू सै सोचे है ना, उसा सै कोनी। ठीक सै बेबे, चालूं सूं, बालकां बाबू बाट देखता होगा, हाँ, ठीक है। हाँ, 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 बेबे, जा। आ जाए शिक्षा देण तड़के तड़के ही। ए बावली। माँ। हाँ बेटा। ले, खड़ी हो। ले। ले, मैं पिया। ऊपर आना कर दे मैं ले। थोड़ा। बस। बस, बस। ले, गिलास टेक दे एक बार। माँ। हाँ। वा घेर में जा रही है और ताता पाणी लगा रख्या है, आंदे तन्नै नुहा देगी और तेरी रोटी बणा देगी, खा लिए। बेटा, भूख भी वारी लाग, काम करके बणा कर बणा देगी, वो तो उसका काम है बेटा। माँ, तू किमे खा लिया कर, तू खांदी ए तो कोनी, खाओगी जद्दे ठीक होवेगी। बेटा, पड़ी पड़ी नै जिसी भूख लागे, खाऊं हूँ मैं। खावे के है माँ, आधी रोटी खुआवां, वा भी धक्के तै, उसमें भी न्यू कह देगी ना कोनी खाई जांदी। तो बेटा, किमे तो ये दवाई गोलियां तो बस भीतर मठ होया रहवे है, किमे या बीमारी सी है बेटा। बीमारी तो सै माँ, वा तो मन्नै भी दिखे है। हाँ। इबे गोलियां का जहर जिद्दे धोएगा ना, जिद भीतर में कोई टूक जाओगा। बेटा, कै साल हो लिए, परेशान हो लिए, ता मन्नै ठा ले राम इब तो। माँ, के बोलण लाग रही है? इसे गलत बोल नहीं बोल्या करदे, ठीक सै? तन्नै ठा ले, म्हारे ऊपर बोझ कोन्या तू, कदे न्यू सोचदी हो। और के बेटा, मैं ठीक तो होणी कोनी। क्यों कोनी होणी माँ तू ठीक? होवेगी यार, मैं करूंगा। तेरा बेटा पढ़ण लाग रहा है, एक दिन डॉक्टर लाग जाएगा ना, तो मेरी माँ का इलाज मैं करूंगा। बेटा, कौन डॉक्टर लावै था? सारे रुपये सब किमे तो इस बीमारी पर लागण लाग रहा है। माँ, लाणिया कौन लावै था? मैं पढ़ लिख के खुद लागूंगा, हैं? दिमाग तो सारा तेरा घरां पड़्या रहे बेटा। कोई ना माँ, दिमाग तो घरां भी रहणा जरूरी है। पढ़ाई तो मैं करण लाग रहा हूँ, मन्नै मेरे ऊपर विश्वास है माँ। हाँ, तो मेरा बेटा मना बस। अर मेरा बाबू कित जा रहा है माँ? बेरा नहीं, आज तो मन्नै कह के कोनी गया, नहीं कह के जाया करे बेटा। खेत में जा रहा होगा। अच्छा, मेरी आंख लाग रही होंगी, वो बोल्या भी होगा तो। अच्छा। हाँ। कोई ना माँ, आ जाएगा मेरा बाबू, हैं? ले माँ, तू लेटे जा, तंग पा रही है। तंग तो के बेटा, ले। हाँ, मंजू एक सोड़ सी लाया करदी, वा कड़ै गई आज मेरी? वा, और अंदर वा धो के सुखा दी उसनै, अच्छा। बाहर सुखा रखी सै। घाम में गेर दी होगी। ले, ले आराम तै। अर माँ, मैं न्यू कहूँ, ये करवट बदल की सोया कर, सारी हाण इसे करवट सूती रहवे तू। अर थोड़ा बहुत हलाण की कोशिश करया कर। बेटा, कोशिश तो मैं बहुत करूँ, मैं फिर मेरा ही नहीं, दिन पर दिन बढ़ता ही जावे रोग है, घटदा नहीं बेटा। घटेगा माँ, सारे काम बढ़िया होंगे, भगवान पे भरोसा रख। हाँ, थोड़े सी देर ये बेटा, ये उठा के उठता ले, कोनी। ले माँ, ले सीधा कर ले। अर शाम ने मालिश करूंगा माँ, ठीक सै? किमे मालिश होगी ना, खून दौरा करेगा। मंजू रोज ए करे, दो दो तीन तीन टेम बेटा, मालिश का तक कोनी कसर कोई भी। ठीक सै, तो माँ किमे खाण ना जी करे के? ना बेटा, इब तो किमे कोनी, मंजू नै आण दे, वा ए बना के ना, वा दे। चल पड़े? हाँ, चल पड़े। आगी के तू? हाँ, आगी। अच्छा, न्यू बता तैं रोटी खा ली थी? इब भूख ना थी, मन्ने बैग में घाल ली जो तन्ने टिफिन पैक करके धर राख्या था। ठीक सै, तो टाइम पे खा लिए। और माँ संभाली है के? हाँ, माँ तो वो खाली पेट आली दवाई दे आया था, नुआया पाणी दे आया था। और वा एक ट्यूब खत्म हो रही है, वा ले आइए मालिश आली, और मैं व्हाट्सएप पे भेज दूंगी तेरे धोरै। ठीक सै, भेज दिए, मैं ले आऊंगा। हाँ, तकाजे तै आइए शाम नै, कदे वार कर आवे, बेरा नहीं कित रह जाए तू भी। बसां में भी तो भीड़ हो जाए स्याणी। हाँ, समझूं मैं। कोई ना, थोड़े दिन और रुक जा, फिर स्कूटी ले लेंगे, उस पर चले जाया करिए। ठीक सै, तो मैं जाऊँ, वार हो जाएगी, तू माँ नै संभाल। ठीक सै, तैं ध्यान तै जाइए रे। ताऊ, यो मसाला खा भी लिया के तड़के तै, सारा बिरान हो, रुपये लाग गए इसके। और मिस्त्री, कै कट्टे मांगणे सीमेंट के? 10 कट्टे मांगणे। खोर खाड़ी बनवानी है, आगी के तू? आगी, के हो गया? छो में क्यां तै हो रहा? छो में क्या, देख कितना मसाला बिरान कर दिया, न्यू कहूँ था। कुढ़ाणी गई थी तू? काकी की भैंस नै आज वार कर राखी दूध देण में, ज्यादा टाइम लाग गया। बेरा नी, कुआं दो भैंस लेट कर दे दूध देण में, और फिर तू भी बात करण लाग जा लुगाई सेती, उठण का नाम ही कोनी लेवे। मैं तो कितना रुकी, माणस नै होली होली बात तो आवे ही सै। चल भीतर, बढ़िया सी चाय बना के प्याऊंगी। अरे सुथरी बात बताऊंगी काम की, गाम में के चाल रह्या सै। वो तो बेरा मन्नै, परला पाले की बात तेरे धोरै पाऊंगी सारी। ओहो, गाम की खैर खबर भी लेणी पड़े सै। अगली बात में सरपंची में ठा देंगे, ठीक सै? हाँ, सरपंची में। ले आके नी, चाय बना दे, मिस्त्री नै 2 घंटे लग गया ना। कोई ना, ले आऊं सूं ताऊ चा। माँ। हाँ? के ज्ञान तेरा? हाँ बेटी, मैं तो ठीक सूं। तू कर आई घेर आला सारा काम? और के माँ, तेरी बेटी इतनी वार थोड़ी ना लावै थी। अर ऊं भी माँ, एक भैंस तो सै अपणे, एक भैंस का के काम होता? कर आई माँ घेर का तो सारा काम मैं। माँ। ये मंजू, ये तो घेर का करके आई है, ये मेरी मालिश करण लाग गई। मालिश कित करूँ माँ, वा मंगवाई ट्यूब मालिश आली, खत्म हो फिर भी निचली कोनी बैठती 2 मिनट भी। के बात होगी? हाँ। इब न्यू बता, ताता पाणी कर रख्या, चल घाल दे, नुहा दे तन्नै। नहीं बेटी, इब्बे नुहाण नै क्यों रहा, सांझ का नहा लेंदी, तू काम कर ले। काम तो बनता रहेगा पाछे भी, तू जरूरी है पहला। न्यू बता, हाँ। पड़े पड़े तेरी कड़ ना दुखण लाग जाए, ये ताते ताते पाणी तै सिक जेगी कड़। रोजे नुहावे बेटी, रोजे सेका कड़, आज के नई बात सै। अच्छा, न्यू बता, तै के खाणा आज तन्नै? ए बेटी, मन्नै तो के खाणा, तन्नै बेरा है मैं के खाऊं, हैं? न्यू बता, आज बेसन का हलवा बना दे तेरे खातर। बना ले बेटी, तेरा भी जी करे, तू भी खा लिए। ए हाँ, मेरा तो की जी करे है। चिकना चिकना सही रहे है, अर ये इतनी गरम दवाई लेवे है। और हाँ, और साग क्यां का बनाऊं? हरया बना ले साग आज। बना ले। हाँ, हरया साग बना लूं। कुंदरे हो रहे होंगे तो, है नी? हाँ माँ, कुंदरा भी सै और घिया भी सै। और सांझ नै आंदी हाण तेरा बेटा बाजार में तै पालक भी ल्याया था। इब न्यू बता, तन्नै के खाणा सै? पाई सब्जी बना दूंगी। ए बेटी, जा बना ले तू। सवेरे 4 बजे उठे, तन्नै भी तो भूख लाग रही होगी। ए माँ, किते ना भूख लाग रही। अर चल, पहले तन्नै नुहाऊंगी ताते ताते पाणी तै, अर फिर रोटी बनाऊंगी, अर फिर गर्मा गर्म रोटी खवाऊंगी। बेटी, पहली रोटी बना ले। ना माँ, समझा कर ना तू, रोटी तो बनती रहेंगी, बनती के रहेंगी, नुहांदे गेला ताती पो के दे दूंगी तन्नै सब्जी बना के नै। इतने मेरे बाबू भी आ लेगा खेत में तै। चल भी। ए, रुक जा 1 मिनट। बेटी, ए, भारी घात हो गया। कोई बात ना माँ, उठना सारी हाण का काम सै। देखिए, ये तो उतरता भी कोन्या। खाली 2 घंटे हो गए इनके पाछे मन्नै। यो न्यू कोनी उतरे। तो? थिन्नर लाना पड़ेगा इसके कपड़े में भे के नै, फिर उतरेगा। मैं न्यू कहूँ सूं, ये इतने महंगे बाबा पेंट आ रहा, इन तै न्यू कह दे ना, थोड़ा आराम तै यूज कर लेंगे इसनै। देखे ना, सारी अलमारी घिसी तिसी कर दी इनने। भागवान जी काम करेंगे ना, तो छिट्टे लागेंगे। अरे पहले देखनी थी कि पल्ली पल्ली ढक दे इसके ऊपर। पल्ली ढक राखी थी, जब ते इतनी बच गई ना, सारी नास दे। भागवान, एक बात बताऊं, इब तो काम हो ही लिया, दो चार दिन का रह रहा है बस। दो चार दिन का के, इन्ने नू कह दे, सैड़ सैड़ निपटा दो काम, मेरा सारा सामान बाहर पड़या सै। गादड़ के तावड़ में बेर ना पाक्या करे, काम होगा होगा। और के होगा? वे सारे लत्ते नूए गठड़ियां में बंधे बंधे नू के नू धरे सै। हैं, और जब ले आऊंगे तो इस पर नू है, इसने साफ करके नै मैं लत्ते जचा दूं और मैं अपने। ये तो छातां का काम भी रह रहा है, ये तो दीवार दीवार होई है। लत्ते तो ढंग से धरे जाएंगे, वे बाहर ना पड़े, नू लगे ज्यूकर पेरने आ रही साइड। जे एक बात है, वो गेट काट खुला रह गया और छींटे लागे तो? लत्ते महंगे हैं तेरे, सस्ते कोनी। या बात तो ठीक कहो, चल, फिर? मेरा तो पाट रहा, मैं महंगे लत्ते पहरूं, सस्ते तो मैं भी ना पहनती। और मैंने बोला कि 10,000 रुपये दे दे। इब क्या होगा? अच्छा, और पेंट का सामान कोनी लेना? अच्छा, चल तो फिर परे तै काढ के दूंगी। चल। देख, न्यू बारणा लोटा ना, को बार जी राजी हो जा। ले आई हूँ बाबू, इब नुहा के नै। ए, बढ़िया बेटी। हैं, इब तू सेवा करे ना, मन्ने करनी पड़या करदी। ओ बाबू, के बात होगी? या तो टेम घड़ी की बात होवे है। और टेम तो जुणसा बीत जा वो ए अच्छा। हो जाएगी मेरी माँ ठीक है, लागे है मन्ने तो, पहले तो हौसले में है। हो जाएगी। सोचा दे, पहली तो बाबू बैठा दिहाड़ी, हमें तो ना डर सा लग गया करता, कभी निकम्मी आ जा, दुख हो जाए, बेटी की तो बहू कोनी, बेटी आ गई। आए माँ, निकम्मी क्यां ना आ जा, बता, माँ बाप की सेवा करना तो बहू का धर्म होवे है। बेटी, जमाना बदल गया। माँ, जमाना तो वो ए सै, पर इंसानां का व्यवहार बदल गया, सोच बदल गई। अर माँ, जब थाम इतने अच्छे हो, तो मैं तो अच्छी आपे होंगी। सही कहा बेटी, माणस का आपा ठीक होणा चाहिए, अगला तो अपना आप ठीक हो जाएगा। नू थी, यो के ठा रह्या तू? स्याल सै, रोटी ल्याऊंगा ज्वार की। ओ बाबू, एकला क्यों दुखी होगा? मेरी माँ के बाल बाल बाणे रह रहे हैं, मैं चाल पड़ूंगी गेल्या, मैं कटवा ल्याऊंगी। ए बेटी, तू रहण दे, मैं आपे काट ल्यूंगा। एक तो भैंस है, दो गद्दे काट के ल्याणे हैं, बता, बड़े 5-10 ल्याणे हैं। फिर बाबू, यो राम इसा बरस्या है, जमा इतनी भुंडी गर्मी बुफारे मारण लाग रही है, खामखाई आ जाएंगे चक्कर ओड़े खेत में, मैं चाल पड़ूंगी गेल्या। खांदे पींदे ने क्यां चक्कर आवे बेटी, के मना हो, और तू है ना घर का ही कर लिए, ये जांदा भैंस को मैं बांध दूंगा, और तू मजे लाडो खेत में। ना ना बाबू, तू खेत में चला जाइए सीधा, घर का तो मैंने कर ए लिया, के रह रहा, मेरी माँ ती रोटी रोटी और देणी रह रही सै। तू बेटी ना रोटी खुआओगी, घणी आण लाग जाएगी, ठीक है, और वो तो मैं आप कर लूंगा। बताओ, भैंस बांध के जानी है, पानी पिया के उसने मैं बांध जाऊंगा, उड़ै कर तो जाऊंगा। ठीक सै तो बाबू। ठीक सै, कर लो तम है सासू को। हाँ, ठीक सै। मेरे बाबू भी है ना, माने नहीं कती भी। ए बेटी, इस तेरे सुसरे का भी बेरा नी क्यां का हाड बना रख्या है, बहुत काम करे यो। और फिर you new सोच बेटी, तन्ने और भी काम घणे हो जे हैं, मैं बीमार भी सामने, जणु बहू काल पा जाएगी। किसी बात करे माँ तू भी, माँ बाप तै कदे कोई दुखी होया है के? न्यू बता। और माँ बाप भी तो अपने बेटा बेटी खातर खूब करे है, और जब बेटा बेटी की बारी आवे तो बेटा बेटी ने भी अपना फर्ज पुगाना चाहिए। इब नू बता, रोळ ही दे दी तेरे सर में, चैन हाँ पड़ जाएगा। अक तेल घालूं? ना, बस बेटी, ठीक है, बा दे माड़े माड़े इन्ने। हाँ, बा दूंगी माँ इन्ने, एक बार रोळ ही दे दूंगी तेरे सर में। प्यास हो रहा है ना राई। पड़ी रहो है खाट में, के करेंगी? अरे बेटी, मैं भी कदे पैर चाल लूंगी कि न्यू जाऊंगी अर्थी पे। ए माँ, क्यों मन में लेके जावे ये बात, हो जाएगा आराम। और क्यों जाओ अर्थी पे? इब्बे के बता तेरे दिन है, इब्बे तेरे पोता पोती ने खिलाइए, फिर पढ़ाइए, और फिर उनका ब्याह भी तो करना है तने। हाँ, सपने तो मैं भी देखूं, पर पूरे कोनी होंदे दिखदे बेटी मने। आए माँ, पूरे क्यां तै ना होंगे, न्यू बता। सोचा तो न्यू था। हाँ, सदा दिन एक से ना रहा करें। पोता हो, पोती हो, मैं आंगली पकड़ूं, गाल गाल जाऊं, पर मने लागे मैं खाट में। ना माँ, खाट में तो क्यों रोएगी? न्यू बता, न्यू बता, तेरे ती क्यां की कमी छोड़ राखी है के? अरे इसा तो हमने के राम के बता बामण मार राखे हैं जो परमात्मा म्हारे गेल इसी बुरी करेगा कि म्हारी माँ ने ठीक भी ना करेगा, हैं? बेटी, यो रोग इसा है, तो हमने कोई कसर कोनी छोड़ राखी, ना तो दवाई दवाण में, ना सेवा करण में। माँ, जब रोग बण्या है नी, तो उसकी दवाई भी बणी सै, हो जाएगा आराम इन दवाइयां तै, देखिए तू। बेरा नी के के सोचा था मन्ने, सारे सपने मेरे तो खाट में ही रह गए। कोई ना माँ, सोची होई भी पूरी होवेगी तेरी। Our new दुखी मत होया कर बात बात गेल्या। जब मन्नै सुखी राखेगी ना, अर मन्नै राजी राखेगी, तो तावली ठीक होवेगी तू। ए, मैं तो न्यू सोचूं बेटी, तू सदा खुश रहे। माँ, हम तो खुश हैं, हम थारे गेल्या हमारी खुशी भी। हाँ। मेरे तो इसा ए बेटा था, इसी बहू आ गई, इसा ए तेरा सुसरा था, बीमारी बेसंग सै, पर तकरार कोनी घर में। है नी, बीमार आले नै देख कर न्यू सोचण लाग जी, यो कद मरेगा? ना माँ, न्यू कहा करें, जितनी लड़ाई करेंगे ना घर में, इतना दूना टोटा बढ़्या करे। वा तो बेटी अपनी अपनी समझ हो है ना, सारे तो कोनी सोचें तेरे की ढाल। हाँ, ले चोटी सी कर दिए फिर, है? हाँ, ठीक है। काम होया है ना तेरा आज? बन गया काम तो, आ लिया? आ लिया मैं तो। बैठ जा, चाय पानी बना के ल्याऊं फिर। ना, चाह नै तो रहण दे, पानी पी लिया मैंने आके, तो उसतै थोड़ा ठीक हो गया। बस यो रह रहा था, मैं संगवाया आज। के बात है? बेड बूड भी बदल दिया तने, साइड चेंज कर दी बेड की। राजी नहीं बे। करना चाहिए। इसका तला इतना डंगा हो रहा था, बहुत घणा। बढ़िया है, सफाई होनी भी जरूरी है घर में। अब एक बार इसकी तह कर दूं मैं। कर दे। बता, किसा रहा आज का? आज का दिन तो बढ़िया था। ठीक चल रही तेरी पढ़ाई? हाँ, ठीक चल रही है। इब अगला महीना मैंने थर्ड सेम के पेपर सैं। अच्छा। कॉलेज के, हाँ। बढ़िया सै फिर। फिर आगे? आगे नीट की तैयारी करूंगा, डॉक्टर बनना है मन्ने। हाँ, मैं तो न्यू कहूँ, भगवान तावला सा तेरे सपने ने साकार करे अर तू बहुत बड़ा डॉक्टर बने। अर देखे, डॉक्टर बन के सबतै पहला इलाज अपनी माँ का करे। बावली, या बात के बताण की है, मन्ने तो सोच या राखी है। अरे मन्ने न्यू बताओ, अपने ये डॉक्टरी बनण का सपना क्यों देख्या? लोग पुलिस में लागे हैं, फौज में भर्ती होवे हैं, देश की सेवा करण ताईं, एक डॉक्टरी क्यों? स्याणी, यो सपना तो मेरे तै भगवान नै हालातां नै दिखा दिया। मेरे दादा के भी याए बीमारी थी, अर जिद्दे मन्ने या सोच ली थी कि मैं बड़ा होके डॉक्टर बनूंगा अर मेरे दादा का इलाज करूंगा। फिर भगवान नै मेरा दादा इस दिन तै जिंदा रखणा मंजूर कोनी था। मैं कुकर दादा का इलाज करदा, अर फिर या बीमारी मेरी माँ कै लाग गई। फिर उस दिन पाछै मन्ने या ठान ली, मेरा दादा तो गया मेरा हाथ तै, लेकिन मेरी माँ नै कोनी जाण दूं। माँ तो माँ होया करै। अर स्याणी, मैं तेरे तै भी न्यू कहूँ हूँ, जिस तरह तू मेरी माँ नै अपनी माँ समझ के राखै है ना, न्यू ए राखिए, बस दुख ना पाण दिए मेरी माँ नै। दुख तो भगवान नै और ए भतेरे दे राखे मेरी माँ तै। किसी बात कर रहे हो आप? अर दुख मैं क्यों पाण दूंगी? मेरी सासू को ना मैंने माँ समझ राखी है, अपनी जामण आली माँ तै भी फालतू ख्याल रखूंगी मैं इनका। अर इसा मैं कोई काम ना करूं जिसतै आपके सपने में कोई रुकावट आवे, और आपका सपना जरूर पूरा होवेगा। तन्ने के लागे है, मेरा सपना हो जाएगा साची पूरा? अच्छा, होगा क्यों नहीं? मैं गेल जो तेरे खड़ी हूँ और हमेशा रहूंगी। इसके लिए चाहे तन्ने कितने दिन बाहर जाकर पढ़ाई करनी पड़ जाओ, और क्या चीज की जरूरत हो तो वो भी बता दिए मेरे तै, कोई दिक्कत ना है। बस स्याणी, तू न्यू ए गेला खड़ी रहिए, our new कह्या करै, अगर आदमी के गेला सुथरी लुगाई खड़ी रहे ना, तो वो बड़ी तै बड़ी परीक्षा भी दे दिया करै। सही कहो, अर घर बार की, माँ की तो जमा टेंशन छोड़ दो आप, मैं हूँ ना, घर ने भी संभाल लूंगी और माँ बाप ने भी। स्याणी, जमा तो छोड़ी कोनी जावे, न्यू दुख तो आवे ही है, हैं? फिर इब कर के ले, न्यू बताओ, आप अपने पढ़ाई पे ध्यान दो और अपने सपने पे, एक दिन जरूर साकार होगा, देखियो आप। ठीक सै स्याणी, ले तू कहे तो फिर तो जरूरी होगा। ठीक सै तै, इब न्यू बताओ, मैं फार्म भरने थे, मैं भरे आपने? स्याणी, मन्ने और कोई फार्म कोनी भरना, मन्ने तो बस नीट की तैयारी करनी है। अच्छा, कोई ना, आप नीट की तैयारी करो। अगर नीट की तैयारी करना चाहो हो तो मैं आपकी गेल्या खड़ी हूँ। बस स्याणी, तू गेल्या ही खड़ी रहिए, और मन्ने के चाहिए? हाँ, और घर बार की टेंशन आप कती छोड़ दो मेरे पे, माँ बाबू ने अर इस घर बार ने मैं आप संभाल लूंगी। हाँ, या तो है, जिसकै तेरे बरगी लुगाई आ रही, उसने के जरूरत है टेंशन लेने की? हाँ, ठीक सै। इब न्यू बता, रोटी पानी खानी है कि बात बात में पेट भरना है? के बात, पो राखी क्या तने पहली? ना, मन्ने चून ठा के धर राख्या, कड़े पोया करूँ पहले, मैं गेले गरम गरम दे दूंगी, आओगे? तो घाल ल्या। हाँ, इब घाल ल्याऊँ। और मैं न्यू कहूँ थी, वो तैयारी त्यूरी करण की कहो वहां पे, जब बाहर करनी हो ना, तो बाहर कर लियो, चाहे कई दिन लाग जो, कोई दिक्कत ना है। स्याणी, बाहर के करांगे, अपने भिवानी में भतेरी कोचिंग सेंटर है। हाँ, वो है तो कहूँ मैं, सेंटर सुंटर वो ट्यूशन पढ़ाया करें, उड़े कर लिए अपना। क्यों घरां तो इसी पढ़ाई होवेगी। हाँ, यही है, फिर अप डाउन हो जाएगा, सही है ना। फिर किते दूर करांगे ना, तो उड़ै रोटियां की खेचल और माचेगी, कौन बना के देगा सवेरे सवेरे? रोटियां की क्यों, और रोज आओगे जाओगे, दुखी हो लोगे, इसतै बढ़िया तो अपना उड़ै वो लेकर ना, जित रोटी राटी भी दे दिया करें, और उड़ै रहण लाग जियो पीजी में। अच्छा, पीजी का है के तू? उड़ै रहण लाग जियो, के होया, महीने में दो महीने में आ जाया करियो। क्यों घरां आंदे फिर आपका ध्यान भटकेगा, इब माँ में भटक गया, इब काम इतना कर रही है, न्यू कर रही है, क्यों सोच बहुत ठावै है तू, सोच नै तो इसा बना रख्या है। सैनी, घर में काम तो चालदे रहे है, तन्नै बेरा ही है। और बाकी मैं एक बात जरूर कहूँ, मन्नै कोचिंग सेंटर पर जाण की जरूरत ही कोनी, ज्ञान की देवी तो म्हारै घर में ही आ रही है। आधा ज्ञान तो तन्नै ही दे दिया मेरे तै। अच्छा, इब न्यू बता मन्नै, यो ब्याह करया, इस ब्याह तै तू खुश तो है ना? तन्नै के लागे? मन्नै कदे कदे इसा लागे है जणू धक्के ही पल्ला बांध रख्या हो मेरा तेरी गेल। हाँ, बालकां जैसी बात करे है। तन्नै बेरा है घर के हालातां का, कि रोटी पाणी का कोई था कोनी, माँ का तन्नै बेरा है, बीमारी तक। अच्छा, आ गई ना वही बात, मतलब मजबूरी में ब्याह कर रख्या है। मजबूरी के होती, ब्याह तो करणा ही था, फिर न्यू है माँ बाबू नै तावळ कर दी थोड़ी सी, सहारा लग जाएगा और के था। ठीक सै, ठीक सै, मैं तो मजाक करूँ थी। हाँ, कती ये सफाई देण लाग गए। ल्याऊं मैं रोटी, खा ले। घाल ले तावळी। देख, कितनी समझदार है। मैं तो न्यू कहूँ, हे भगवान, इसी इसी लुगाई तो सब नै देवे। देख, कितनी चिंता रहवे सै। के हो गया, रोण क्यां लाग रही है? हाँ, मैं क्यों रोऊं? रो मेरे दुश्मन। आंखें में आंसू आए। आंखें में आंसू तो न्यू आ रे, एक तरह दिखती कोनी, प्याज काटण लाग रही। फिर इसका तो कोई इलाज भी कोनी। ले, मैं काटूं के? ना, मैं काट दूंगी, रहण दे। उन मिस्त्रियां धोरै खड़े खड़े तेरे पां टूट लें कती। मिस्त्रियां के बताऊं, मेरा मसाला तळै खिंडा दिया। इब कहूं हूं तो सिर पै आवैं, न्यू भाई काम तो काम के हिसाब तै हो, घर में काम तो काम के हिसाब तै हो, ये समझा चलो फूंगा वाले में। ये ना माने किसे साले की, ये करेंगे अपनी मनमानी। इननै बस एक बार घर नै बाड़ ल्यो, धक्के का मार के ताणे पड़े सही। शुरू में तो इनतै मिस्त्री जी जी कहणा पड़े, तो मैं सीधा मिस्त्रा कहण लग गया, "ओ मिस्त्रा, काम कर ले।" और के करूं यार, इतनी के वेस्ट होया कर किसी की। मैं न्यू कहूं थी, इनमें झूठ मत घालै, मैं तेरै चक्कू मारूंगी। दूसरी दड़ी दड़ी खान टाला कर दूंगा। हाँ, न्यू कहूं थी, मीरा ताई नहीं सै? हाँ। मैं तो न्यू कहूँ, बूढ़ी खाट में पड़ी रह सै, अर बहू आगे पाछे, आगे पाछे, मम्मी जी, मम्मी जी लागी रह सै, कसूती तरियां। अरे ओ भाई साहब, देख ले। हाँ। जा हामी तूड़े पढ़ण। यो डॉक्टर बनूंगा। बनेगा तू, अड़ै तेरे कोई चपड़ासी भी ना लावे, तन्नै सही पूछे तो। कंपाउंडर वाली शकल कोनी इसकी। हाँ, कौन डॉक्टर लाओगा? मैं तन्नै कहूँ, जब डॉक्टर लाग भी गया, तो इधर एक भी पेशेंट नहीं हुआ। क्यों आवेगी? शकल देख के वहाँ भाज जाएंगे। ये पहले मरीज है। हाँ, अपना तो इलाज कर ले, सुक्कड़। और इसा हो रहा है, तो बंडल में दो ही बीड़ी दे रही है, और वो भी टूट ली। ये भी टूट ली। मैं तो कहूँ, बहू कसूती भागवान आगी इनकै। एक काम कर ले। हाँ। बहू का इलाज तो तू कर, और इसनै मैं इतना मैं लूंगा लपड़ धक्के। के ले हुआ बता, के कहेगा? वा बहू ना सुनती किसे की, वा बहू सुणे है बस अपने मन की। अक हाँ, मन्नै तो सेवा करनी सै। अरे मीठी बोल के फंसा ले। के मीठी बोलूं? बतेरी कही थी, मन्नै तो ना मानती अगली। न्यू कहा कर, लुगाइयां की बुद्धि पाछे मत हो है। माणस तो समझ जा, तेरे बना लिए या बात नै, तू तो बतेरी स्याणी है। तन्नै तो लुगाइयां की कही सै, तो लुगाइयां में तो मैं भी आ गई ना। फिर कई माणस ही पागल हो, इसका मैं भी पागल हूँ। हाँ तो, हाँ ना, तो ना। अरे मैं न्यू कहूँ था, अमित का तो ऐसा गंडा बंधवा देंगे, यो तो जगह ते बाहर निकले तो बंदे के। तो करवा ना तू यो काम। फिर तन्नै बताइए तो, ये सही कंसंट्रेट करांगे इस बात पे। और सही जी से ले रही है बुढ़ी, पड़ी पड़ी सेवा करवा, फंड भर रही सै, मन्नै बेरा सै, आगे आगे सेवा हो, वैसे तो कौन खाट में तै उठ कर राजी रहेगा। सोचण दे मन्नै, किमे न किमे जुगाड़ करना पड़ेगा। अरे, मैं न्यू कहूँ था, काट ली नहीं है। हाँ। बना ले यार। अरे, न्यू कहूँ था, इन्हें भुजिया मिला के ना खा लेंगे, रोटियां छोड़ ना, टाल कर दी। अच्छा, पागल हो गया, सब्जी ना बनानी, उन मिस्त्री के अपने। अरे, हाड्डां नै कोनी खुआऊं, समझ गया मैं तेरी भाषा नै। बस तो फिर। मिस्त्री भी भाई करड़ा काम हो रहा है। बता रहे के बटे हुए रे, रोटी भी खुआओ, उनकी सेवा करो, सवेरा ते चाह, फिर ठंडा। भाई, जे काम करवाना है ना अपने घर का, सुधरवाना है, तो इनकी आवभगत तो करनी पड़ेगी, ठीक सै। जब बे जी जी करे गल पड़ रहा हूँ, तो मैं तो फोन ही नहीं कर, ठीक से बना ले। अमित। हाँ भाई। के बात की, मैं तो बोलता भी कोनी था तो यार। तो यार, मन्नै देख्या ही है तू। अच्छा, कड़ै जाण लाग्या? भाई, कॉलेज में जाया करूँ, नीट की तैयारी करया करूँ। अच्छा रे, नीट की तैयारी करण लाग गया? और के भाई, डॉक्टर बनना है तेरा भाई ने। अरे वाह, बात तो ठीक सै, डॉक्टर बन जाइए। हम के तेरे पिंडी बटका भर के डाट दें तने। अर न्यू कहूँ था मैं, घर का ही देख ले। तो भाई, घर का ने देखण लाग रहा हूँ, जद तो पढ़ण लाग रहा हूँ मैं। ताऊ के तो कुर्ते ही झोली पाटी रहे, अर तू नए कपड़े पहरे जा, शर्म कर ले थोड़ी बहुत। Our new कहा करे, जब बाप के कपड़े पुराने हो ना, पाटेड़े हो, तो बेटे ने सिंगरना नहीं चाहिए। भाई, तेरे कुण सी आग लागे है? मेरा बाबू खुद पहरावे सै, और थारे तो कुण से दिन मांग के ले गए? मेरे पे? बावला, मेरे पे कदे मांगने ना आई। मैं कपड़े आग ला दूं, दूं कोन तने कदे भी। ओ भाई, मांगण की भी जरूरत कोनी, इतना तो मेरा बाबू कमावे है, इतना काम करे है, किते ठाली थोड़ी ना बैठा है मेरा बाबू। बेरा है ताऊ, कुकर काला बळद कमावे, तू कुकर उड़ावे है छोरियां चक्करां में। भाई, शर्म कर ले, इतनी भी झूठी को लाया ना किसी की, शर्म आवे है। अरे आंख्यां देखा करे, झूठ को नहीं होंदा। अरे ताऊ ने बताऊंगा ना मैं, ताऊ के पायां धरती लिकड़ जाएगी। भाई, बता दिए, मेरे बाबू ने अपने छोरे पे पूरा भरोसा है, ना मैं कदे गलत करया करदा, ना गलत सहया करदा। मेरे बाबू ने इसे अच्छे संस्कार दे रखे हैं। अरे एक बात और कहूँ मैं, डॉक्टरी डॉक्टरी की मैं कोन दे रहा, किते 10-12 हजार में लाई जाएगी ठेकेदार के नीचे, ताई ने दवाई मिल जाएगी टाइम पे। ले भाई, दवाई की बात कर दी तो ले, मैं मेरी माँ की दवाई बंद करण की कोशिश करण लाग रहा हूँ, ना कि दवाई मिलण की। ओ भाई, इबे किमे उम्र कोनी ताई की, जी लेण दे, के ऊपर पहुंचावे है, दवाई बंद है। भाई, तेरी हमेशा उल्टी सोच रहेगी। मैं तो न्यू सोचूं, डॉक्टर ला के और मेरी माँ ने सुथरी ढाल ठीक है कर दूं, फिर दवाई लेणी ना पड़ेंगी। एक बताऊं भाई, बूढ़े कह के मर गए, जितनी चादर हो ना, उतने पाँव पसारने चाहिए। डॉक्टर में रुपया कितना लागे है, क्यों ताऊ की कांच काढण लाग बेचारे की। भाई, मेरा बाबू कमावे है, थारे पे तो मांग के ले जावां कोनी। और मेरे बाबू ने कह राखी, बेटा तू पढ़, जितने रुपये लागेंगे ना, मैं दूंगा, चाहे मन्ने किमे करना पड़ो। हाँ, चाहे आपके हाड बेच दो, तन्ने कोई शर्म कोनी आंदी है ना? तो भाई, सबके माँ बाप ये करें हैं, तेरे माँ बाप ने कोन करया के तेरे खातर? तू तो पढ़या भी कोनी। अरे एक बात। जिसी तेरी सोच है ना, उसे बकेगा। और मैं न्यू कहूँ भाई, किसी का दुख में ना साथ दिया करें, ना कि उसका मजाक उड़ाया करें। भगवान के बेरा किसका गेला किसी कर दे। एक बात बताऊं भाई, जो अच्छी बात कहूंगा ना, तो तन्ने न्यू ए लागेगी। और सुन तन्ने रही बात मेरी, मैं पढ़या कोनी। जब इस संग ना पढ़या हो, गाम में कोठी गाड़ दी। ना गाड़ दी, वो तो बेरा भाई कुकर गाड़ दी, लोगां के रुपये खा खा गाड़ दी। धक्के तै लोग तो देवे 1 रुपया सैकड़ा ब्याज, पाँच-पाँच सैकड़ा ब्याज दिया। धक्के तै लोग मारे, गरीब मारी करी, तम कदे न्यू सोच दे हो। गरीब मारी को तो लोग इसी तीसी हो, म्हारे धोरै आवे, क्यों रुपये लेणा हो भाई म्हारे धोरै? भाई, न्यू कोई कोनी आया करे, मजबूरी में आया करे, और जो मजबूरी की फायदा ठाया करे ना, उस पर कुत्ता आदमी नहीं होया करे, और वो कुत्ते आदमी तम हो। एक बात बताऊं, घणे ज्ञान देण टाळ करती, ठीक सै ना, बड्डा हूँ तेरे तै, शर्म कर ले। भाई, बड्डा जरूर हो, लेकिन ज्ञान तो इब्बी भी तेरा छोटा ही सै। ठीक सै भाई, तो छोटा है ना म्हारा, तो छोटा है दिमाग, ठीक सै। ठीक सै भाई। और एक बात बताऊं भाई, एक बार फेर कहूँ, घर का देख ले। भाई, मैं मेरा घर का देखण लाग रहा हूँ, और तन्ने बताण की जरूरत कोनी, ठीक सै। अच्छा, जूते घर पे ही लाया? जूते, जूते तन्ने के मतलब है? अरे, मुझे पसंद आ गया, मैं भी ले आऊंगा। 800 रुपया ही लिया था। हाँ, यही तो बात है। ताऊ तो पहरे 100 रुपये वाली चप्पल और तू पहरे 800 रुपये जूते। अरे, मैं तन्ने न्यू कोनी कहंदा, तू पढ़े ना पढ़े तू, लेकिन यार, घर का ही देख के चाल। 800 की चीज की जगह 300 की चीज लिया है। ये भी बता, जूते तो पायां में पहनने हैं, चाहे 2 रुपये के हो, चाहे 100 रुपये के हो। सुन भाई, मेरे बाबू ने न्यू कह राखी है, मैं खुद पाटे टूटे लत्ते पहर लूंगा, लेकिन अपनी औलाद ने कदे न्यू कोन पहराऊं, सुथरा पहराऊंगा और सुथरा खुआऊंगा। दिखा वो तो भाई, किसे सुथरे पहराओ है और किसे सुथरा खुआओ तन्ने, देही में चांद दिखे। और एक बात बताऊं, थारा या बीमारी लकवाली खानदानी है, पहले तेरा दादा बीमार, फिर तेरी माँ बीमार, और आगे हो सके तो तू बीमार हो जाएगा। भाई, ये ओछे बोल नहीं बोल्या करदे, मुंह संभाल के बोल ले। ठीक सै। तेरे तो बड्डे सै वे, कदे न्यू सोचदा, तेरा तो बाप समान सै। अरे जब उन्हें खातर तो कहूँ हूँ, छोड़ दे पढ़ाई वढ़ाई, किमे कोन दे रहा। और कड़ाई छोरी चक्करां मांडे, केस कास लग गया ना, सारी उम्र भीतर सड़ेगा। भाई। ताऊ की जो ये सब 100 रुपये चप्पल पहरे, वो भी जांदी रहेगी। मैं कोनी हांडता छोरियां के चक्कर में, तू ही हांड्या होगा, जिदे ये बात कहण लाग रहा है। एक काम कर, चले जा, नहीं तो हाथ टूट जाए काम का, जा, कर ले काम। हाथ टूट जाए, न्यू कौन ठा देगा हाथ? बेमतलब थारा बरग्यां का के हाथ थमवावांगे के? हाँ, अच्छी बात करो, छो सब को उठा, जा, कर ले काम। सब उठे, न्यू कहा करे, ईश्वर का घर देर है, अंधेर कोनी, और सब ठीक होंगे यार। उस दिन मैं खुद आऊंगा तन्ने कहण, देख मैं डॉक्टर बन गया, तेरी आँख चौड़ी पाड़ देंगे उस टाइम में। भगवान करे इसा दिन आवे। हाँ। मन्ने तो लागदा कोनी इसा दिन आवे, क्यों जिस लाइफ चल रहा है ना, बड़ा आच्छी कोनी। रहण दे, मन्ने समझाओगा तू, खुद का घर तो देख्या कोन जांदा, और ओए, ले बाग ने। नमस्ते बेबे। ए अंकुश, ठीक सै? हाँ, ठीक सूं बेबे। और माँ ठीक थी? हाँ, सारे ठीक थे। बैठ जा भाई। तम भी बताओ, मौसा मौसी? हे भाई, मौसा भी ठीक सै, अर इब तै मौसी का भी तन्ने बेरा ही सै, बाकी आराम लग गया, कोन लग गया? भाई, आराम तो सहज सहज लागेगा, इतने साल हो लिए। न्यू कहा करैं, बीमारी आ तो जावै हाथी की चाल, अर जावै कीड़ी की चाल। के करां? तू बता, पढ़ाई पढ़ूई ठीक चाल रही है तेरी? पढ़ाई तो ठीक चाल रही है जमा। अच्छा, अच्छा, माँ ने कोथली भेज दी। हाँ। ए भाई, यो भी एक रीति रिवाज इसा बना दिया, दुनिया का दस्तूर हो गया। और? और बता भाई। और तो बस ताम बताओ। अपने गाम की हवा पाणी ठीक थी के? ओ, सारे ठीक थे, तन्ने याद कर रहे थे सारे। ए भाई, के करूं, तन्ने तो बेरा है यार, तेरी मौसी बीमार सै, एकली छोड़ के जाण की सै कोन्या, हैं? ए बे, मन्ने तो लगदा कोनी मौसी ठीक होवेगी। तन्ने कहे तो साल हो लिए, अर थारा सारा घर धो गया रुपया का। अरे न्यू क्यूकर बोलै है, हो जाएगा आराम। और देखे, अरे बीमारी में तो पैसे लग जाया करैं भाई। ए बे, आराम होणा होंदा ना, इब लग हो जांदा। के बेरा कुण से कर्मां के दुख भोग रही है। ए भाई, इसी बात ना है। अरे बीमारी का ना बेरा पट्या करे, के बेरा किसका आ जा, या के हाथ की बात सै बता। अरे भाई, किमे खान पान इसे हो रहे हैं आजकल, सब किमे जहर आण लग गया कती। या तो बात सही है बे, पहलां आले खान पान कित सै? अर अमित नहीं दिखदा, कित जा रहा है? ए भाई, तन्ने तो बेरा है, वो तो उड़ै कोचिंग सेंटर पर जा रहा सै। अब थोड़े दिन में भगवान ने शुक्र रख्या तो नौकरी लाग जाएगा। ए भाई, अमित को कितना पीसा लाग लिया, अर किमे फिर मौसी का लागण लाग रहा है। बात तो ठीक कहो भाई, हारी बीमारियां में, पढ़ाई में, इनमें पैसा ही लग गया करे। ले बे, पढ़ाई तक तो बात ठीक थी, फिर तू मौसी का यो गू मूतो ना, मेरे तै तू कह लो देखी नहीं जांदी। ए भाई, किसी बात करे है, अर ये तो माँ बाप सैं, इनकी सेवा करना तो मेरा फर्ज सै। तू न्यू कह ना बे, मौसी ने वृद्धाश्रम में छोड़ आ ना, ये तो बहुत खुल रही है। अरे, किसी बात करे तू, तन्ने शर्म नहीं आई कती भी? खड़ा। तो बे, मन्ने किमे गलत कहा है? ना, तन्ने तो बहुत बढ़िया कहा है। सुन, कदे भी मैं पीहर क्यों नहीं आंदी, पीहर की मन्ने याद क्यों नहीं आंदी? क्योंकि मेरे सासू ससुरा इतने अच्छे हैं, मन्ने याद आण कोन देंदे। ये मन्ने माँ बाप मिल रहे हैं आड़ै, मन्ने कदे बाप का प्यार तो देख्या कोनी, पर ये आड़ै मेरे ससुरा ने कदे बाप की कमी महसूस नहीं होण दी। रे अंकुश, तन्ने शर्म आणी चाहिए, या उम्मीद ना थी मन्ने तेरे तै। बेबे, तेरी तो या बुद्धि भ्रष्ट है, तू तेरे बारे में तो सोच ले, इनके बारे में सोचण लाग रही है। भाई, सोच राखी है, परिवार है यो मेरा, अर इसतै बढ़कै मन्ने कुछ भी कोन्या, थाम भी कोन्या। ठीक सै, मान्या कि मन्ने भाई तै, अपने पीहर तै सरै कोन्या, पर भाई, इस पीहर तै तो हाथ ए जुड़वावै राम जी। अर भाई, मन्ने इसी कोथली की जरूरत कोन्या, इसतै बढ़िया तो दो बोल सुख के बोल लिया कर, खाली आ जाया कर। पर भाई, मेरे तै या उम्मीद मत लगाया कर, तू तो मेरे घर में आग लाण आ गया रे। फिर इब इनके चक्कर में माँ ने, हमने छोड़ेगी के बेबे? कती छोड़ दूंगी, जे या नौबत आई ना कि मेरे परिवार पर बात आ रही है और मन्ने थाम छोड़ने हो, तो मैं 1 सेकंड सोचण का टाइम भी ना लूंगी। और भाई, जे या बात सै नी, तो जा, जिन पायां तै आया था, भला इसे महीने पायां तै उल्टा चल्या जा। बेबे, तेरै इब समझ कोनी आवै, आगे समझ आवैगी जब तेरे बालक होगे। पीसा उनमें भी लागेगा, नू देख ले, सारा घर धोण लाग रहा थारा। पैसा लागेगा नी तो इसा हम काम भी करांगे, इसे म्हारी धरती में हाथ ना अटक रे। और भाई, भगवान जब इंसान ने पैदा करे है ना, तो पेट भरण का इंतजाम भी आपे करे है। अर या बात तो भाई सबने बेरा है, भूखा देश उठै है, पर भूखा सोंदा कोई नहीं। दो रोटी वारी सवेरी सब खा के सोवे हैं, ठीक सै ना? चला जा इब आड़े तै। छोरी, तेरै बंध रही है के पट्टी, इन्हें खोल के देख। हाँ, बंध रही है ना, तो बंध ही रहेंगी। और इस परिवार खातर जब मन्ने ये आंख मीचनी पड़ जा नी, तो वो भी भलार में। चला जा इब आड़े तै, दिमाग मत खराब करे मेरा। जाऊं हूँ, सोच लिए फिर। रे सोच राखी, तू जा ना। सोच लिए फिर, आए हैं घर में आग लाण आले। चाहिए तो इन्ने न्यू, अगर बेबे किमे की जरूरत हो ना, तो बता दिए, एकली दुखी मत पाइए ना। खामखा मेरी सासू ने और सुण जागा आड़ै, उसका और लहू जलेगा बेचारी का, पहले टेंशन में रह जा है, खानाबदोश। माँ, ठीक सै तू? हाँ, ठीक। रोटी पाणी खाई के किमे? हाँ, रोटी भी खाई, नहाई भी, सिर भी धोया बहू ने। सेवा बजा रही है तेरी बहू तो तेरी जमा माँ। बहू के भाई भगवान बरगी है, मैं तन्ने कहूँ, जै इसी कुसी होंदी तो मैं सड़ के मर जांदी तेरी माँ। और माँ, किमे अच्छे कर्म करे होंगे आप ही ने, जो इसी बढ़िया और संस्कारी बहू मिल गई। ने तो कर दी थी, पर बहू ने साम दी ना। तो बेटा, एक बात कहूँ थी तन्ने, रहण दे तू डॉक्टर बणन ने, कोई और काम पकड़ ले। घर के खर्चे घणे बधते जाण लाग रहे बेटा। अर तेरी बाबू की उम्र का भी हिसाब ला ले, उस पे भी इतना काम बणदा कोनी। अर बहू के के करेगी बेटा? माँ, के कहण लाग रही है? तेरे खातर तो मैं डॉक्टर बनूंगा और तन्ने ठीक करूंगा। तू ही तो मेरी हिम्मत सै, तू ही हिम्मत तोड़ देगी तो फिर के होगा माँ? बेटा, कितने दिन हिम्मत राखूं है? मेरी तो ये भी हिम्मत टूट गई बेटा, मैं तो हार गई। माँ, न्यू हारे काम कोन चाल्या करे, न्यू कह्या करे, हिम्मत का तो राम ही माती होया करे। अर मैं तो बाबू ने कहूँ राज, नीट की तैयारी खातर 2.5 लाख रुपये चाहिए थे मन्ने एडमिशन लेण खातर। बेटा, वा तो बात तेरी सही है। तेरा बाबू तेरे खातर दिहाड़ी भी भर रहा है, तन्ने कुछ बनाना भी चाहवे है। तो माँ, पर ये सुपने देखे पूरे होवे हैं? माँ, तू तेरे बेटा पे ना भरोसा राख, तेरा बेटा ना ये सपने थारे जाया कोन जाण दे, जरूर पूरे करेगा माँ। और थारे सपना खातर ही तो मैं करण लाग रहा हूँ। बेटा, मन्ने तेरे पे भी भरोसा, तेरी पढ़ाई पे भी, तेरे बापू पे भी, पर मन्ने तो मेरा अपना आप पे भरोसा कोनी रहा बेटा, के बेरा मैं ठीक होऊंगी कि ना होऊंगी। माँ, तेरा बेटा तन्ने ठीक करेगा यो, कदे न्यू सोच दियो, हैं? और तेरे तै बढ़ गी मेरे खातर किम्मे कोनी। बेटा, तू तो तेरी ठौड़ तै पूरे दिहाड़े भर रहा है, थारी कोई कमी कोनी। फिर परमात्मा ने मेरे लिखी न्यू राखी है कि थारी मेहनत मन लागे सफल होवे कोनी। माँ, इस परमात्मा की लिखणी ने मैं बदलूंगा, मेरी माँ ने ठीक करूंगा, अपने पैरां पे दोबारा चलाऊंगा माँ, जिस तरह तू पहले चाल्या करदी, जिस तरह मैं तेरी आंगली पकड़ के खेतां में घूमण जाया करदा। बेटा, वो मेरे बात सारी याद है, और मैं तो कहूँ परमात्मा, मेरा बेटा का हुआ साची भी हो जा। कोई नहीं बेटा, सुनेगा वो। तो माँ, बस तू इस परमात्मा पे विश्वास राख, सारे काम होंगे माँ, विश्वास ना टूटण दे। बेटा, चल ठीक है, तू रोटी खा ले। ठीक सै माँ। खा ले, कपड़े बदल ले, रोटी खा ले। तेरी भी घाल ले दूं के माँ? ना बेटा, मैं तो खुआ खू राखी मंजू, मेरी सोच ना करया कर बेटा। मंजू मन्ने पाणी तै, दवाई तै, रोटियां तै, नहाण धोण तै कोई कमी कोनी। तू खा ले। ठीक सै माँ, मैं रोटी खा ल्यूँ, फिर आऊंगा माँ धोरै बतलाण खातर। ठीक। देख, तू उरे फोन चलाण लाग रही है अर माँ उड़े एकली बैठी थी। बस इब्बे आई थी भीतर। माँ के धोरै बैठ जाया कर, माँ का भी जी सोरा हो जा। बैठी थी मैं माँ धोरै, पर आड़े भीतर रसोई में बर्तन बर्तन साफ करके ना, फिर मैं आड़े आ गई। मान ले 2 मिनट आराम कर लूं। क्या हो गया, किसा मुंह उतर रहा आज? पढ़ाई बढ़िया ना चल रही, के बात हो गई? ना, पढ़ाई तो ठीक चल रही है। फिर? माँ धोरै बैठा था यार, माँ ने तो हिम्मत सी ए तोड़ दी। मतलब? मैं समझी कोना, क्या हिम्मत की बात करे है तू? देख, एक बात देखूं ना तो माँ तो ठीक कहण लाग रही है, और दूसरी बार तो सोचूं तो यो मेरा बचपन का सपना है। मतलब, तू अपनी पढ़ाई के बारे में, डॉक्टर के बारे में बात करेगी? हाँ। क्या हो गया ऐसा? माँ न्यू कहे है, कोनी हूँ मैं ठीक है, क्यों खामखा रपिये लगवाण लाग रहा बाबू का, कोई काम धंधा देख ही ले ना। माँ की तो हिम्मत टूट रही है, माँ ने तो न्यू देखा है, ये भी इतने रुपये भी लाग लिए, और मैंने कह रखी है माँ ती, माँ पैसा की तू ना टेंशन करे, और फिर कुछ आराम भी कोना, पर स्याणा, तू हिम्मत मत हारे, अपने सपने पर ध्यान दे कि तन्ने डॉक्टर बनना है, अर न्यू ना भूले, तन्ने बचपन तै यो सपना देख्या है, तो पूरा ना करेगी इसने? स्याणी, पूरा तो करण की मैं भी सोचूं, पर घर में के खर्चा कोनी होंदा, न्यू बता। माँ की दवाई ल्याणा और बाबू के ऊपर पूरा भार आ रहा है, कद लग इस भार ने सहेगा बाबू? देख, तू डॉक्टर बन जाएगा ना, तो सब कुछ ठीक हो जाएगा, यू भार भी उतर जाएगा, बाबू ने भी सहारा हो जाएगा और माँ भी ठीक हो जाएगी, अपना फिर तो हंसता खेलता परिवार हो जाएगा। बेरा कोनी स्याणी, मन्ने तो न्यू लागे है, मैं डॉक्टर बेरा ना कद बनूंगा, इतना भी कर्जा में और डूब लेंगे। ना ना, क्यों डूबांगे हम कर्जे में? पागल हो रहा है के तू? भगवान सुथरा तो देण लाग रहा है। पिछली बार भी सुथरी फसल हुई थी, अर इब भी सुथरी फसल लाग रही है। और तू घणी सोच मत करे, इब्बे तै हिम्मत हार जाएगा तो फिर आगे के होगा? अर इब यो तेरा एकले का सपना कोनी, मेरा भी गेले ही हो गया कि तू बहुत बड़ा डॉक्टर बने। स्याणी, बस ताम मेरा न्यूए साथ दे जाओ और न्यूए मेरी हिम्मत बने रहो, मेहनत तो मैं एकला ही कर लूंगा। हाँ, फिर मेहनत कर, वो तेरे हाथ में है मेहनत करना, हम तो सहारा ही लगा सकां हां। और न्यू माँ के कहे तै या फिर और किसे के कहे तै न्यू उल्टा कदम ना ठाया करे। माँ भी बेचारी के करे, माँ ने भी भतेरी सोच रहवे है, माँ भी सारी हाण सोचे जा र, मैंने कह रखी है माँ ती, माँ तू घर के तक कती बेफिक्र हो जा, कित तै तेरी दवाई आवे है, कित तै पैसा आवे है, के करण लाग रहा, माँ कुछ भी मत सोचे इसा, ये टेंशन में भी घणा हुआ है। अर बाकी देखिए, जब तू डॉक्टर बन जाएगा नी, माँ एकदम ठीक हो जाएगी, बेरा है मन्ने। यो तो मन्ने भी बेरा स्याणी, मैं न्यू चाहूँ जिस तरह माँ पहली हांड्या करदी ना, मन्ने गोदी ले न्यूए हांडे। हाँ। मैं ये दिन दोबारा देखना चाहूँ। इब गोदी ना लेवे माँ। गोदी ना ले तो आंगली पकड़ के तो चाल ही पड़ूंगा। हाँ। और माँ बाप खातर उनके बालक हमेशा छोटे हो हैं। छोटे तो होवे हैं, पर मन्ने बेरा है, बुढ़ापे में तू ए सहारा है। अर दिखे भी कौन उनने, न्यू बता। अर माँ तो पागल हो रही है, माँ न्यू चाहवे सारी हाण तन्ने अपनी आंख्यां आगे राखे। हाँ, स्याणी, मैं तो न्यू कहूँ, मैं डॉक्टर बन गया ने, फिर बाबू का भी खेती आला काम बंद ही करवा दूंगा, ठेके पे दे दिया करांगे, के जरूरी है। देखिए, बाबू भी घणा तंग हो रहा है, हैं? तंग तो के हो रहा है, के करां भई, ये तो थोड़े ही हालात ऐसे चल रहे हैं। अर खेती तै कोई तंग ना होया करे, वो तो अपना कर्म सै, काम करे जाओ, कर्म तो भगवान फल तो अपने आप दे देगा। कर्म, कर्म के सै स्याणी, बाबू के भी घणी चिंता रहवे सै, हैं? देखिए, जमा सूख जाण लाग रहा है बाबू भी। पहले सुथरी ढाल तो रहा करदा, ये माँ का बीमार होए पाछे या बीमारी लागे पाछे जमा ए। कोई टेंशन ना है, तू घणा मत सोच्या कर, सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान दिया कर। जब तो कहूँ थी मैं तन्ने, अक बाहर रह के पढ़ ले, याड़े तो घर की सोच ठावेगा। हाँ, बाहर रहे पाछे फिर कोनी होगी घर की सोच, फिर तो मेरे ज्यादा और होगी, तो तम आंख्यां आगे दिखो, फिर भी कम हुआ है। बेरा है मन्ने। अर देखिए, जब तू डॉक्टर बन जाएगा ना, मैं बालाजी महाराज की सवा मणी लाऊंगी सबसे पहले। हाँ, यो तो मन्ने बेरा ही है, तू देवी देवता ने ज्यादा मानने लाग रही है। अच्छा, न्यू बता दे, जब तू डॉक्टर बन जाएगा, तेरी इस डॉक्टरी किताब में किते प्यार प्यूर की दवाई भी होया करे के? प्यार की कोई दवाई कोनी होया करे, पागल, के बोलण लाग रही है? शर्मावे तू तो। और के? मैं तो बस पूछूं, मजाक करूं हूँ, तेरा मूड ने ठीक करूं हूँ। इब सारी हाण मुंह लटकाए रहो है घर में पड़े 24 घंटे। के करूं स्याणी, चिंता ही ऐसी है। बेरा ना कद इस चिंता तै मुक्त होऊंगा, कद अपने अच्छे दिन ले आवेगा भगवान, मैं तो उस दिन की प्रतीक्षा करने लग रहा हूँ। चिंता करे तो सब कुछ ठीक हो जाएगा के? ये तो जुकर है, वो भोगना है आपां ने। वा बात भी तू ठीक कहने लाग रही है। हाँ, मैं तने एक बात और बताऊं थी। अंकुश आया था। अंकुश आया था? हाँ। फिर आज राख लेंदे उसने, गया? रखने तो उसने काम ही ना करे। के कर दिया उसे? के कर दिया उसने इसा? कुछ ना, तू छोड़, सब कुछ ठीक है। और तेरी माँ और तेरी बेबे ठीक सै के? हाँ, हाँ, सारे ठीक थे। और वो भी ठीक था, बस उसने काम था, ज्यां तै चला गया वो। बालक बुद्धि सै बस उसमें, तन्ने ना बेरा के बोलना है, के ना बोलना। कोई ना, उसमें भी आ जाएगी आस्ते आस्ते समझ। सही कहा है, जिम्मेवारियां गेल्यां सब समझ जाया करें। ये बस पर जिम्मेवारी कोन्या क्या है कि करया कराया मिला उसने। तो इब्बे तो वो पढ़े है, 12वीं क्लास में होया है, आगे नौकरी की चिंता होएगी, जिम्मेवारी सिर पर पड़ेंगी, हैं, घर बार की सोचण लाग जाएगा, आपे समझ आ जाएगी। कोई बात ना स्याणा, अर माँ की दवाई का टाइम हो रहा है, मैं गर्म पानी कर लूँ और माँ की दवाई दे दे एक बार। ठीक सै, दे दे। ले कुकर सुत्ती है, ले खड़ी। गेट की आवाज आ गई थी, मन्ने तो मका हाँ लिया। आएगी तन्ने आवाज। वे, उनकी चा चू बना के ना मिस्त्रियां की फिर लोटी थी। अच्छा। आज तो आज संग सी है कोना कती भी। के बात, के हो गया? देही सी टूट रही है मेरी तो, सिर दुखे है। सिर दाबूं फिर? हाँ, सिर दाबे। और काम तो ना बतेरे हो जाए, ये काम और करवान लग जाऊं तेरे धोरे। फिर सांझ ने न्यू कहूंगा, मेरे गोडे दुखे, तू मेरे गोडे दाब। रहने दे, मैं तो अपने सर के दर्द में रह लूंगी। के बात है, मेरे पाँ दुखदे, कोन दाबे तू पायां ने? मैं दाबने पड़ेंगे, के करें, वह बात सै। फिर लोग और लुगाई ने न्यू क्यूकर कह देवे हैं कि जीवन साथी सै। यार, मेरे तो टेंशन हो गई। क्यां की? काका चंद्रपाल वाली बैठक में बैठा था मैं। अच्छा। हाँ, और उड़े बात चल रही थी। और ताऊ लक्की भी था। न्यू बोल्या, हमारा छोरा तो बाहर विदेश जागा पढ़ण, नीट की तैयारी करण खातर। बाहर विदेश? वोड़ै तो रुपया भी बहुत लागे है, पर न्यू है, वोड़ै पढ़ लेगा ना, तो घणा कामयाब हो जागा। या तो टेंशन हो रही है, इब तो सारे न्यू कहैं हैं, हिमांशु ने कोठी गेर दी, फिर उनके भी हो जाएगी कोठी। कोठी तो आपे होवेगी, जब इतना धन कमा के ल्यावेगा तो बाहर देश तै। स्याणी, मन्नै तो कही भी बहुत है, समझाया, जब वो छोटे भाई का समझाया मन्नै, मखा किमे कोनी धरया इनमें पढ़ाई पढ़ुई में, घर के देख ले। फिर? फिर के, मान्या ही कोनी अगला। के करे, बहू भी तो अगले के भागवान आ रही सै। बेरा किसी के भागवान आ रही है। बताऊं, या बहू आई है ना जब तै इनके घर में, जब न्यू दिखा कि हाँ भाई इनका घर भी सै, ना के था इनका, कुछ ना था। बहू आया पाछै तो वा देख एक भैंस बांध ली, उसमें अपना घर का गुजारा कर ले हैं, ना तो डोली ठा के देख अपने ही आया करते, दूध घाल दे, लासी घाल दे। अरे सारा बेरा था, मांगी लासी भी कोनी मिल्या करती। हाँ, लेकिन इब इब तै न्यू है बड़े बोल हो रहे हैं इनके घणे। इबे तो होए के हैं, आगे देखे तू। किमे ना होवे, विदेश में जाके सारे रुपया ना उड़ा आवैगा, हैं, अल्ले पल्ले किमे सै कोनी। स्याणी, इस बात का मन्नै बेरा है कि वे किल्ले गाले बेच कर जाएंगे और पाछे ये उल्टा मुंह लटका के आवैगा, और फिर वो किल्ले भी ना पावेंगे इन्हें। किमे ना सै, ये दो किलड़े ले रहे हैं, यही बेच के ना इसने भजा देंगे बड़े, हैं, फिर सारे रुपये उड़ा के उरै आ जाएगा मुंह लटका के। सारा गाम न्यू शाबाशी देवे, फिर पाछा गाल भी देगा और हांसी भी उड़ावेंगे। बात तो स्याणी तू सही कह है, लेकिन मन्नै एक बात लागे है। के? यो छोरा पढ़ाई में भी तेज सै, और तू एक काम कर, तू तो ले के करेगी, मन्नै ताऊ लक्खी तै कहनी पड़ेगी किमे ना किमे। कह दे किमे ना किमे, मैं तो न्यू कहूँ डट जा, ना तो ना, ऊं तो यो डॉक्टर बन गया तो कित सै। अरे बेरा कोनी, कई बार धूल में लठ लाग जाया करे। कित है ना, इसकी शक्ल दिखे सै इसने, कौन डॉक्टर लावेगा? तू भी अड़ी बात करे सै। शक्ल तो तेरी भी सुथरी कोनी, फिर देख ले किसा बढ़िया घर हो गया अपना। ओहो, जब मैं इस घर में आई थी, थारा फ्रिज भी कोना था, वो दहेज का फ्रिज बरतो हो थम इब, और थम ना रही है बात। अच्छा, फिर तू जो सामान ले गई, वो मैं नहीं बरता, और कौन बरतेगा? हाँ, तो बस, तो फिर मेरे तै न्यू क्यों कहे है, बताऊं क्या है? आजकल के है, सुथरी छोरी हो ना, जो ना ब्याही जावे, उसने दहेज का लालच दिखा के ना अगले ने, जब धकावां सैं अगले के जा। तू तेरी बेइज्जती करे, बड़ाई करे, न्यू बता मन्नै। मैं तो को बेइज्जती करती ना, मैं तो बड़ाई करूँ सूं अपनी। या बड़ाई सै, इब तेरा तू इतना सामान ले आई थी, तो तेरा टप्पा टपा। जाने, बकवास करे। जाने की, our new बता। इसका राह घाट घाल, मेरी टेंशन होगी करड़ी। टेंशन तेरे की, आड़े देख ले, कदी पेट में आंतड़ी जो मुफड़न रही है, भूख भी ना लागी हो इस बात में। भूख की तो बात न्यू छोड़, एक रोटी मैं और ल्याऊं सब्जी में, और दो चम्मच गेर ल्याऊंगी। अरे न्यू तो किमे नहीं होंदा, चंद्रपाल वाली बैठक में जा रहा था ना, उड़े चाय पी ली, फिर बिस्कुट खा लिए थे। अच्छा, तो न्यू कह दे ना, न्यू पेट भर के आ रहा हूँ मैं। अरे फिर एक बात, अपनी चीज खत्म करनी जरूरी है के? बात भी ठीक है, जब फ्री का खाण का मिल रहा तो खाओ ना उसने। अरे मैं न्यू कहूँ था, पर सुमन तो तू भी जाया नहीं, किमे चाय पानी पिया भाई, घरां आड़े दूध, पत्ती, चीनी, चाय, सारी चीज लागेंगी। या बात तो सही कहे है, पर न्यू सै, मैं उनका दूध लेने जाऊंगी ना, जब वो आऊंगी, वे आपे प्या दे सैं फिर तो चाय। अच्छा। और? फिर एक काम करिए, एक कप घला और ले। हाँ, कती ये भूखा मरे है, धरती में टिक रहे इस तरह। या बात तो सही कहे। हे भगवान, न्यू कह चीनी चाय पत्ती बच जागी। अर जै एक बात बता, अपने आपां तो पी आए बाहर जाके। हाँ। अर जब दो माणस अपने घर आ गए, उनती नहीं बनानी पड़ेगी। कमाल करे यार, आपे चाय प्यावांगे अगले ने, आगे ने बाहर आ गए तो हाँ भाई चाय पीऊंगा, न्यू कहा हाँ पीऊंगा। अरे अलबत्त इसी बात कोई कहने देना यार, और कोई गया गुजरा आ जाएगा तो मैं ताता पानी प्या दें कि जी लिकड़ा अपना। हाँ बस तो फिर वो ताता पानी आपां ए ना पी लेंगे, दूसरे घर में भी के नाम करे चाय पानी का। या बात सै। ईका किमे राह घाट घाल दे तू। की राह घाट घाल दूं? मन्ने समझ में तो कोनी आंदी। दिमाग में किमे सही तो दिमाग में जो गोबर भरी रहा आज तो। हे भगवान। और मन टेंशन की ये बात सै। सौ बात की एक बात, ताऊ लखी तो जाना पड़ेगा, वो समझा सके इसने, और कोई नहीं कह सकता। हाँ, तो फिर यो काम करे ना। करूँ के, माणसां में बैठा तो उड़े जाके दूं। ये बात भी ठीक है, फिर तो तन्ने घरां ही जाना पड़ेगा। घरां कोनी, किते एरा में जागा ना, खेत खात में। जब डाटूंगा, आके बताऊंगा सारी बात, कह दूंगा ताऊ कि नहीं, वो फलानी फलानी छोरी से न्यू बातचीत करे, उड़े न्यू गुलछर्रे खावे है। या बात सही कहे है। हूँ तो सै तो कोनी हो इसा, पर के करां, मजबूरी सै, डॉक्टर नहीं बनन देना, चाहे किमे हो जाओ। तू जा, एक मेरी रोटी खा ले, चा ने छोड़, और इन बातां ने छोड़। ठीक सै, इब जिस को था मेरे, मन्ने भूख भी ना लागती, इब न्यू करो, रोटी राटी खा ले। अरे फिर तेरे से बात करके लाई जाओ ना भूख, जा तू, आप तो पड़ दिया हो, मेरा जी काढ़ रही है। हाँ, और मन्ने बड़ा जी काढ़ गया तेरा, तेरा पेट सै, खा। भाई, तेरी माँ के कहने तै किमे ना हो, उसके कहने तै हिम्मत मत ना हारे। तू अपने बचपन का सपना देख, तू बचपन तै करता रहा, मैं डॉक्टर बनूंगा, डॉक्टर बनूंगा, अर तेरे साथ साथ तेरे बाबू ने भी सपना देख लिया है, अर इब इतना कुछ कर दिया, तो इब हिम्मत तोड़ के बैठ जाएगा, के फायदा होगा भाई? बाबू, एक बार तो सोचूं तो माँ भी तो ठीक ए कहवे है। भाई, तेरी माँ ठीक कोनी कहंदी, ठीक सै। तन्नै अपना भविष्य देखना है, अर हमने म्हारा बुढ़ापा दिखा तेरे भविष्य में। ठीक है? बाबू। तू अपने पैरां पे खड़ा हो जाएगा ना, म्हारा भी बुढ़ापा सुधर जाएगा। अरे काल नै एक तो तेरी माँ की खूब अच्छा है, मेरे भी टूटेंगे, कितने दिन चालेंगे भाई? बाबू, मेरे हाण के बालक देख ले, सारे प्राइवेट नौकरी करण लाग रहे हैं, किमे कमा के ही देवे हैं, अर मैं थारे ऊपर तो लगवाण लाग रहा हूँ। वो अच्छा तो कोनी लगता बाबू। देख, किमे पाण खातर किमे खोणा पड़या करे, ठीक सै? अर इतनी बड़ी बड़ी नौकरी पाण खातर है ना, अर इतने बड़े बड़े पद लेण खातर पहले रुपया लगाणा पड़या करे। अर अपने क्यां की कमी है, तड़के कढ़वा ल्या दूंगा। अर मेरी बात सुन, इब मैं बाहर गाम में जा रहा था ना, उड़े भी जिक्र चल रहा था, सीकर जो एकेडमी है ना, उसमें नीट के एडमिशन हो गए हैं चालू, अर उड़े एडमिशन करवा ले, तड़के चाल, तेरा सीकर एडमिशन करवा के आऊंगा, तेरे साथ चालूंगा। बाबू, ओड़े एडमिशन करवाने की के जरूरत थी? आड़े रह ल्यां, आड़े ते कर ल्यूं तैयारी। नीट का पेपर पास करने खातर है ना, रात दिन पढ़ना पड़ा बेटा। अर वो पढ़ाई जब हो सके है, जब तू घर ते बाहर होगा। घर नै रहेगा तो कदे कौन से में ध्यान जाएगा, कदे कौन से में, कदे तेरी माँ की तकलीफ दिखेंगी, घर नै तो ध्यान भटकेगा अर उलझन बढ़ेगी, घटे कोन्या। बाबू, दूर रह के चिंता घटे कोनी, बढ़े और गी। मेरे तो या चिंता और रहेगी, माँ ने रोटी खाई सै के ना, दवाई ले सै के ना, फेर कड़े पढ़ाई में ध्यान लागे था बाबू ओड़े मेरा। भाई, एक बात बताऊं, चिंता तो जब करी जाया करे, जब कोई सेवा करणिया ना हो, कोई बालक निकम्मा हो। बहू सै, या म्हारी बेटियां ते भी बढ़ कर रही। बता, तेरी माँ के एक सांस गैल खड़ी पावै है अर घर का सारा काम करे है, बल्कि मन्ने भी ना काम करण देती। मन्ने भी न्यू कहेगी, बाबू, तू खेत में जाण नै रहण दिया कर, रोटी पूली ल्याण नै रहण दिया कर, मैं ले आऊंगी, भैंस्यां खाता रह रहा है। इसे बढ़िया बालक जिस घर में आ रहे ना, उस बालक ने चिंता करने की जरूरत कोनी। बावला, तू तो किस्मत आला है। बाबू, वा भी आपकी जगह चिंता ठीक करे है, लेकिन मेरी भी तो चिंता अलग है ना। भाई, देख, जब तन्ने सपने पूरे तो करने हैं, तो ये सारी चिंता छोड़नी पड़ेंगी और घर भी छोड़ना पड़ेगा, जब जाके ये सपने पूरे होंगे। ठीक है, तेरी माँ का इलाज किस तरह करेगा भाई? हैं? जब तू न्यू कह रहा था, बाबू, मैं बड़ा हो जाऊंगा ना, डॉक्टर बनूंगा और मेरी माँ ने मैं ठीक करूंगा, वा किस तरह ठीक होगी? अमित, जो सपने देख रखे हो ना, उन्हें पूरे करने की हिम्मत भी रखनी चाहिए। ठीक सै बाबू, अगर ना ही मानो तो मेरा करवा दो ओड़े एडमिशन, ओड़े पढ़न लाग जाऊंगा, और क्या होगा। तू है ना, अपनी तैयारी कर ले, ठीक? और मैं तने तेरे तड़का करवा आऊंगा एडमिशन, अपने लत्ते कपड़े बांध ले, और उड़े एडमिशन खुल रहे, और पैसे ले आऊंगा मैं बैंक में, जितने भी लागेंगे तने पैसे दे लेगी, कोई चिंता करने की जरूरत कोनी, रुपये बतेरे। देखिए बाबू, खामखा ही कर्जा पे ठाओगा और फिर अगले मांगण आओगे। अरे तन्ने के चिंता है, क्यां खातर ठावांगे कर्जे ने? के हो गया, लाख 2 लाख रुपये ठा लिए, जमींदार आदमी ने किम्मे ना होया करता, उतर जाएंगे। भगवान ऐसी बढ़िया फसल देने लाग रहा है, सब क्यां की मौज सै, एक तेरी माँ का ही दुख सै। तो बाबू, मेरा जी तो कोन करता घर तै दूर जाण का, लेकिन मजबूरी करा रही है। भाई, सपने देखे ना, वो पूरे करने भी आसान कोनी होंदे। उन खातर बहुत कुछ त्याग करना पड़ा है अमित, ठीक है? और वो त्याग करेगा ना, जिद तू डॉक्टर बनेगा। और मैं तो न्यू चाहूँ, मेरा बेटा डॉक्टर बन जा, न्यू चिंता करे ना, नीट पास होगी भाई, बाकी तेरी मर्जी है। बाबू, ठीक सै, तू चिंता ना करे, तू भी अपने बेटा पे भरोसा राख। यो तेरा सपना कोन बाबू, यो मेरा भी सपना सै भाई। अरे, तेरे गैल तो तेरा बाबू हिम्मत कर रहा है, हैं? तेरी खातर तो हिम्मत ना हार रहा, तू हिम्मत हारेगा, फिर हारेगा ना तेरा बाबू तो। ना बाबू, बस तू गेल न्यू खड़्या रहिए मेरे, फिर तो मैं कती कोनी हारूं हिम्मत। बेटा, माँ बाप तो बालक के गैल सदा खड़े रहे हैं। माँ बाप का आशीर्वाद तो जन्म जन्म ताईं बालक के गैल रहे है। बता फिर के चिंता करने की जरूरत हो बालक ने? बस बालकां ने माँ बाप की उम्मीदां पे खरा उतरना चाहिए। बस बाबू, कोई भी शिकायत का मौका कोनी आण दूं मैं। बस त जा, बहू ने कह दे, तेरे लत्ते कपड़े घाल देगी और तड़का चालण की तैयारी कर, तड़का छोड़ के आऊंगा तने। ठीक सै बाबू। ठीक है। ते छोरे का यो सपना पूरा हो जाएगा तो भी मेरी मेहनत सफल हो जाएगी। जितना भी जीवन में दुख पाया हूँ ना, न्यू हो जाएगी। छोरे का सपना तो पूरा कर दिया। हर हर माँ बाप अपने बालकां की कामयाबी के सपने तो देखा है। मेरा बेटा भी कामयाब हो जाएगा। माँ, थोड़ा मोड़न की कोशिश करया करो। मुड़ता तो कोनी मंजू, मैं बहुत करूं बेटी। हाँ माँ, बेरा। ना यो हाथ आप तो। ताई, राम राम। हाय। अरे मंजू, ठीक सै? तानिया, आज न्यू कुकर? बस न्यूए आ गया हम तो। राम राम बेटी, राम राम। ताई, बैठी होई के? ना, बैठा कोनी होया जा। पक्की जुड़ गई के ताई तू? तो हमनै आज बेरा पाट्या, सारा बेरा है, कदे आई तू? ले माँ, बैठी करो। हाँ? ताई, तन्नै बेरा सै, देख, चार चार तो मेरे धोरै म्हैस सै। फिर? टाइम कोना लागे। ना भाई, या तो तेरी गलत बात सै, हैं? के बेरा बीमारी किस में आ जाए, पूछण का हक बणै, उलाहणा कोन देंदी मैं तन्नै। ए ताई, हम तो तेरा हालचाल पूछण खातर आए थे, अर एक खुशखबरी और देण खातर आए सैं। हाँ ए तानिया, फंड भरी हो या के किसे हालचाल पूछणे? मेरी माँ तो फंड भर रही है ना। आए मंजू, तू न्यू के बोलण लागी बेटे, घर आली नै न्यू थोड़ी नी बोल्या करे है। सही बोलूं माँ, क्या है तो सोच्या करदे, सोच्या के कह्या करती, तेरी सासू तो फंड भरे पड़ी है। कोई नी, हाँ, our new बता, खुशी के सुणावै थी? हैं, मैं दादी दूदी बणन आली हूँ के? ना ना ताई, इस तै बड़ी खुशी सै, अपणा अमित डॉक्टर बन गया। हैं? डॉक्टर बन गया? हाँ ताई। सच्ची कह रहा है? सच्ची कहूँ सूं, न्यू बता, आज तै पहले मैं कदे आई सूं घर नै? आज न्यूए तो आई होंगी, मखा खुशखबरी भी सै एक। अच्छा है। मेरे धोरै तो फोन भी ना करया, जरूर सरप्राइज देता होगा। हाँ। ए ताई, हाँ। तू अच्छे अच्छे तै बात करो, बणे के मैं रसगुल्ले रसगुल्ले मंगवा ली। हाँ। बेटा। अरे बेबे, तू ना मिठाई मुठाई छोड़, मैं तो काजू कतली खाऊंगी। ये तो जो कहोगे वो ही खवा दूंगी मैं तो। इस दिन की तो बहुत सालां तै। माँ। ओके, हो गया। माँ। ओ। आ गया होगा तेरा बेटा। और दुखदा हाथ हो गया, दुखदा। ले आ। माँ, देख तेरा बेटा डॉक्टर आ गया माँ। किसा लागू सूं माँ? ए परमात्मा, बहुत, बहुत सोहणा। भाई अमित, हाँ। तू न्यू कुकर आ गया, बताया भी कोनी तन्नै। गाजा बाजा तै ल्यावां, तेरा स्वागत करां। भाई, गाजा बाजा तै भी आऊंगा, लेकिन उस दिन आऊंगा जिस दिन मेरी माँ नै ठीक करके ल्याऊंगा। मैं और मेरी माँ दोनों आवांगे, पूरा मान सम्मान तै। हाँ देख, ठीक तो मैं आज ही होगी बेटा, तन्नै देख के ना। भाई, मेरे बेटे का सुपना पूरा हो गया। कामयाब हो गया, वो हाँ। बढ़िया है, घणा दिखावा करणा किमे कोनी होंदा। हाँ। आखिर आज तेरी मेहनत रंग ले आई। स्याणी, मेरी मेरी के, तन्नै भी तो इसमें पूरा साथ दिया है अपना। कोई बात कोनी बेटा, सारयां का साथ था जदे तो यो दिन आ गया, नहीं कड़ै बारी थी, हैं? अरे भाई, हाँ। देख, मन में लगन हो ना, तो बचपन के देखे हुए सपने भी पूरे हो जाया करें। हो जा, क्यों नहीं? वो जज्बा होना चाहिए, आखिर ताईं न्यू रहना चाहिए वो जज्बा दिल में। हाँ, ताऊ, या बात तो ठीक है। भाई नै मेहनत करण में कमी कोनी छोड़ी। भाई, ये कौन सा मुंह तै कहवै है? तू तो वो ही था, मन्नै न्यू कहा करदा आंदे जांदे नै, तू किमे कोनी लागै, क्यों घर क्यां के और खर्चा लगवाण लाग रहा है? कोई बात ना। भाई अमित, मानूं मैं बड्डा हूँ, फिर यार हो जाए गलती भाई, बड्डे तै भी गलती हो जाए। जो पैड़ी चढ़न लाग रहा हो ना बालक, उसका पैर नहीं खेंचा करदे, उसकी हिम्मत बढ़ाया करें। बाकी चलो, ठीक है, कोई नहीं। अच्छे नै कहंदा होगा। हाँ। भाई अमित, तेरे तै माफी मांगू मैं। ना भाई, तू तो बड्डा है, और बड्डा भाई छोटा भाई तै माफी नहीं मांग्या करे। बेटा। इब न्यू बताओ, हलवा बनाओगे पहले, काजू कतली खाओगे? पहले तो हम तो काजू कतली खावांगे, अर इब तो जब खावांगे, जब ताई भी ठीक होकर आ लेगी। हाँ बेटी, तेरी ताई तो ठीक होकर आवेगी कि ना होगी, वो तो आगे की बात है। और काजू कतली बिसर तो क्यों रहो? हाँ, वो तो आज ल्यावांगे। ल्याया। हाँ, लिया।